हेलो जी, राम राम जी सारियां ने। थे सारा कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो मैं आगी एक न्यू व्लॉग लेगे और बी व्लॉग में बण्या रहियो थे लास्ट तक। आज मैं बात करण आली हूँ एक हाउस वाइफ की नौकरी की बात करूँ भाई मैं, जिकी की सारां कने ही है, सारी मेरी बहनां कन बा नौकरी मौजूद है, बीने पिछाणने की जरूरत है। तो आपणे बेटो सूत्यो है, दोपहर को है टाइम, और देखो भाई आज बहुत ही ज़्यादा हवा चालण लाग री है और कपड़ा नीचे गिरण लाग रिया है। तो आ देखो भाई, आज मैं बताण लाग री हूँ थाने भाई, कियां एक हाउस वाइफ की नौकरी हुआ और कियां बा नौकरी निभावे और कियां बीने सैलरी मिले, बी चीज़ के बारे में आज मैं थारे सागे बातचीत करूँगी। तो बी वीडियो ने आज स्किप ना करियो, देखियो, थाने बहुत ज़्यादा हिम्मत मिलेगी। भाई ई चीज़ हूँ भाई आजकल कंपेयर करे भाई नौकरी कोन करो, घर को काम करो, तो भाई घर को काम भी एक तरीके की नौकरी है आपणे खातर, आपणी हाउस वाइफ खातर घर के काम की भी बहुत बड़ी नौकरी है। और बींगी सैलरी आपां ने महीना हूँ पहला ही मिल जिया। थे सोच के देखो, बा नौकरी की सैलरी तो महीने की महीने मिले, लेकिन आपां ने जिकी सैलरी है नी, बा आपां दूसरे दिन ही मांग लिया नी, भी सूट ल्याणो है, म्हाने पीसा दियो थे, रुपया दियो थे, म्हाने सूट लेके आणो है, तो बा आपां ने दूसरे दिन दे दे। तो आपणो रूटीन बणेड़ो है, आपां ने कोई भी चीज़ की जरूरत होवे तो बा आपां ने दूसरे दिन ही मिल जाए, बोलने की जरूरत ही कोन पड़े नी। बच्चां खातर कपड़ा, घर की चीज़ और घर को सारो सामान वो आपां ने उपलब्ध हो जाए, तो आपां ने बा सैलरी माननी चाहिए आपणी भी। आपां नौकरी करां नी तो आपां ने सैलरी भी दूसरे दिन मिल जाए। तो हाउस वाइफ की नौकरी भी बहुत बढ़िया है। मैं मेरी बां बहनां खातर भी कहणो चाहूँ जकी की घर संभाल के बाहर भी नौकरी करण जाए, बांगी तो बहुत ही बढ़िया नौकरी है, इंपॉर्टेंट है बांगी नौकरी, लेकिन साथ ही साथ म्हारी हाउस वाइफ की नौकरी भी बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है, बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है मेरी बहनों। तो ये देखो भाई, अब नौकरी चालण लाग री है आपणी, कियां आपां नौकरी करां, सुबह हूँ लेके शाम तक, बीच में रेस्ट भी आपां ने मिल जाए, और बींके बाद आपां ने अगर सैलरी चाहिए तो बा भी आपां ने मिल जाए। तो देखो भाई, आज मैं प्रेस करण आली हूँ, बहुत सारा कपड़ा पड़्या है। चुन्निंग तो आपणी बेटी रिंकू करती हो, लेकिन मैं सूटां करूँगी, क्योंकि ब्याह वाला भी सूट मेरे चालण ही लाग रिया। मैं धीरे धीरे प्रेस करके पॉलीथीन में डाल के रखूँगी, ताकि दोबारा आपां जरूरत पड़े तो आपां पहर ल्यां। तो सुबह हूँ लेके आपां शाम तक नौकरी करां, आपणो सारो काम करां और माता जी की मेहर रेवे आपणे पर। और बीच में अगर आपां ने इन्ने बिन्ने जाणो पड़े तो किंगी छुट्टी मांगण की जरूरत कोनी आपां ने, आपां बियां भी जा सकां, कठे भी जाणो होवे तो। हाँ, इयां तो परमिशन चाहिए आपणे, भाई पति जी की परमिशन आपां ने मांगणी पड़े, परमिशन मिल भी जावे, पतो है भी आपको कोई फर्ज ही निभावे, कोई इन्ने बिन्ने कोन फिरे नी। तो ए देखो भाई, सूट ले गई हूँ नया नया, और देखियो थे गर्मी आला सूट निकाले हूँ, अब याद आगी भाई गर्मी आनते ही। तो निराश ना होया करो, बिल्कुल भी या ना सोच्या करो भी मैं तो घरे बैठी रेवां। घरे को आपां कोन बैठी रां नी, आपां घर भी संभालां, आपणा टाबर भी पाल पोस के बड़ा करां, आपणो हर फर्ज निभावां और साथ ही साथ इन्ने बिन्ने जाने की जिम्मेदारी भी निभावां। इंगे लिए एक हाउस वाइफ को जीवन भी नौकरी हूँ कम कोनी भाई। बा बींगी हाउस वाइफ की जिंदगी की, जीवन की बा नौकरी और सैलरी भी बीने मिले। अब आ बात कोनी सैलरी कोन मिले, जद चाहो जद सैलरी मांगो और मिलेगी आपां ने। आपां अच्छा अच्छा सूट लेके आवां, आपणे आवश्यकता को सामान लेके आवां, खान पीन को सामान भी आपां ने बहुत अच्छो तरिया उपलब्ध है। तो बा सैलरी भी आपणे लिए बहुत बढ़िया है और माता रानी की मेहर आपणे पर है ही, भी आपां अच्छो काम करांगा तो आशीर्वाद तो माता रानी को बण्यो रेसी। तो निराश उदास होने की कोई जरूरत कोनी किसी बहन भाई ने भी, क्योंकि सुबह जकी भी सूरज की नई किरण आवे, बा आपणे खातर एक नई उम्मीद लेके आवे है, एक नयो रास्तो बनावे है, एक नई सोच पैदा करे। तो बी सोच के सागे आपां ने आगे बढ़तो रहणो है। इंगे लिए मैं आज को ब्लॉग है, ओ मैं थाने मेरी बहनां ने ओ ही बताण लाग री हूँ भी आपणी भी नौकरी बहुत मोटी है, या ना सोच्या करो भी आपणा नौकरी कोन लागेड़ी तो आपां की कोनी, बहुत बड़ी नौकरी है आपणी। और सैलरी को तो मैं थाने बारी बार कहणी लाग री हूँ, दूसरे दिन मांग लियो, कठूं कोई मांग लियो, भले ही मिल जाएगी थाने। इसी बात कोनी भी आपां ने मिले कोनी के, आपां ने मिले है। तो जको कुछ माता राणी जको कुछ दे राख्यो है नी, बिंग मां खुश होगे काम करो और भी आगे मिलेगो। अगर उम्मीद राखोगा मन में, और कुछ बातां इसी है भई थोड़ो बहुत कुछ होने के बाद में आपां ज्यादा दुखी हो जावां और थोड़ो कुछ आपां ने मिल जाए तो आपां ज्यादा खुश हो जावां। तो प्रकृति माँ को नियम है, जीवन को नियम है वो तो भई खुश में आपां खुशी मिल जाए तो आपां ने इयां लागे भई आपणा ज्यादा सुखी कोई कोनी। और अगर गम आगे खड़्यो रह जावे तो आपां सोचां, ओहो, म्हारे पर तो दुखां को पहाड़ ही टूट पड़्यो और म्हारूं ज्यादा दुखी तो कोई दुनिया में ही कोनी। तो इंगे लिए मैं बताणो चाहस्यूं भई ओ रूटीन आपणो है नी, बो करता जावां आपां, तो जीवन अपने आप सरल बणतो जासी। अगर आपां सोच आपां मन में राखां नी भई आपां नौकरी करण लाग रह्या, तो बा भी नौकरी है। तो भाई आपां अगर पढ़ता लिखता अगर आपणे हुण तो भाई आपां ज्यादा पढ़ता, जब तक तो इतो कोई जमानो पढ़ाई को ज्यादा इतो कोनी हो जोर, अब बहुत ज्यादा कंपटीशन आ गयो, बच्चियां पढ़े है, बच्चा पढ़े है, बेटा आपणा पढ़े है, बेटियां पढ़े है, तो जरूरी कोनी भई अगर नौकरी मिले तो ठीक, ना मिले नी तो घर का काम ने बिल्कुल आपको फर्ज समझ के करो। आपकी बेटियां ने पढ़ाई के सागे सागे घर को काम भी सिखाओ, रूटीन बनाओ बांगो, ताकि कठे भी ना अटके। करनो पड़े तो ठीक, ना करनो पड़े तो ठीक, लेकिन वो आपको काम है वो करनो तो आणो चाहिए नी। तो आ ही बात है भाई। मैं यही कहणो चाहस्यूं मेरी बहना ने भई मेरे कन जको भी कुछ है वो मैं थारे खातर लेके आऊँ, थारे खातर मेहनत करूँ भाई। और सुणो भी बहुत बढ़िया तरीका हूँ। वो देखो भाई, पेंटिंग वालो सूट है, वो 3 साल हो गया, अभी तक कितो ही सुंदर पड़्यो है। इंगी पेंटिंग बहुत ज्यादा सुंदर करेड़ी है। तो आ भी देखो भाई, अलग अलग आजकल सारी जियां अलग अलग तरीका की काम चाल रियो है। तो खुद को बिजनेस भी कई करे और कुछ नौकरी भी बाहर करे और कुछ ट्यूशन वगैरह पढ़ाण को भी काम करे और कुछ के आपणे तरियां हाउस वाइफ है। लगभग गांवां मां तो ई तरीका ही है, बहुत कम मिलसी। इंगे लिए मैं कहणो चाहस्यूं भई जकी भी मेरी बहना घर को काम करे नी, बे भी आपकी नौकरी समझो और सब कुछ आपां ने मिलण लाग रियो, आपां सुखी जीवन व्यतीत करण लाग रिया, सुख भरो जीवन जीण लाग रिया। इयूं मोटी आपणा ने सैलरी के होसी, बताओ थे मने। तो ओ चीज आ भी बहुत बढ़िया बात, आपां रिश्ता ने अच्छी तरियां निभाण लाग रिया, आपणे टाबरां ने अच्छा संस्कार देगे आगे बढ़ाण लाग रिया और आया गया को अच्छो आदर सम्मान करण लाग रिया और घर को काम अच्छी तरियां आपां करण लाग रिया। तो ई नौकरी मांई कई तरीका की नौकरी आपां करण लाग रिया, तो आ कोई नौकरियों कम थोड़ी है आपणे खातर। तो देखो बाहर को व्यू देख लियो भाई, आज भाई बरसात होण लाग गई है बीच में, तो मैं प्रेस करता करता बीच में मने दौड़नो पड़्यो, क्योंकि अब होण लाग रही है बरसात। एकदम ही पता नी बिन बादल बरसात कठूं आ गई, कोई बादल तो कोनी हो, झीणी झीणी हवा चालण लाग री और मैं जल्दी जल्दी कपड़ा उतारूंगी, क्योंकि कपड़ा भी मने उतारना जरूरी है, नहीं तो भीग जावेगा। बाहर झाड़ू वगैरह भी पड़्या है, बाने भी उठाना पड़सी। तो देख लियो भाई, नौकरी मांई कई जियां अब वो प्रमोशन हो जाए आपां जियां, अब बीच में अगर बरसात आ गई तो बा चीज छोड़ के दूसरा में जाओ, वो प्रमोशन है। तो वा ही बात है भाई। अभी आपां कपड़ा लेके अंदर चालां, क्योंकि मेह हुआ नी वो एकदम आपां ने काम करता करता ने भजा देवे। इन्नो इन्ने बैठा हुआ तो भी आपां भाजां, ओहो, हारा चूल्हा डकां, मेह आ गयो, भाजो भाजो, आपां वो काम करां। तो जल्दी जल्दी आपां ने दौड़ लगानी पड़े। तो आ भी एक तरीके की नौकरी है और आपने भी खुश हो भई ई नौकरी में आपां कई तरीके की नौकरी करां। तो आज मैं वो टॉपिक लेके आई हूँ थारे खातर। तो ए देखो भाई, इत्ता सूटां मैं प्रेस करके रेडी कर दियो। और ए गर्मी का सूट ज्यादा है मेरे मां, सर्दियां वाला जी, सर्दी तो के भी हम हैवी सूट आए। शिमला मिर्च है भाई, सब्जी बनाण लाग री है बेटी आपणी बंधारा की। और बाहर को व्यू देख लियो भाई, मेह आण लाग रियो है, छांट आण लाग री है। नहावां तो कोनी भाई, नहास्यां जण तो बीमार पड़ जांगे, क्योंकि अभी तो नहाण वाली रुत कोनी, गर्मियां में नहावांगा मैं। तो देख लियो भाई, बाहर भी कितनी हिलण लाग रिया है पेड़ पौधा भी, और बारिश होण लाग री है धीरे धीरे सी। लेकिन मैं फोन अब देखो भाई, कितो यहाँ बारिश वालो मौसम हो रियो है, लेकिन बादल तो इत्ता थाने भी कोनी दिखेगा। देखो भाई, अंधेरो सो तो थोड़ो हो रियो है, लेकिन बादल कोनी इत्ता। तो मैं थाने कहूँ भाई, काल तो बिन बादल बरसात होगी। थोड़ी थोड़ी आई, बिंग बाद में वापस धूप निकल गई। तो चालो भाई, थाने दिखाऊंगी मैं और भी। तो देखो भाई, आ काली खड़ी है आपणे, थारे कान देखण लाग री। आजकल इन्हें भी वीडियो में आण को बहुत ज्यादा शौक हो गयो। तो मैं फोन ले गया हूँ तो आ सामने आ जाए मेरे। तो ये देखो, बाकी का कपड़ा और पड़े है और बेटी आपणी सब्जी काटण वालो काम करण लाग री है। और वो देखो भाई, सारो रूम खराब सो कर दियो, तो देख सको थे। और बाहर पड़े है आपणे, बठल लेके चालांगा। और काली ने भी नीरस्यूं भाई, पहला थोड़ी थोड़ी बरसात होई तो मैं बिन कोन नीरी, मको चारो है जको सारो गिल्लो हो जाएगो। अभी तो कोन नीरूं, लेकिन अब बरसात रुक गई तो मैं काली ने नीरूंगी। तो बण्या रहियो मेरी वीडियो में, तो आगे भी थाने दिखाऊंगी। और अब काली नीर दी और आ रिंकू बनाण लाग री आपणे सब्जी शिमला मिर्च टमाटर की। आच्छी लागे भाई रुत की शिमला मिर्च टमाटर की, थे भी खाइयो भाई, बढ़िया लागे। और रिंकू बनाण लाग री है सब्जी, आ सब्जी आलो काम कर दी, बाकी मैं सारो काम कर दूंगी तो मन सारो लाग जाएगो। ओ इंगो परमानेंट काम है, कर दिया शाम वाले टाइम। तो आ देखो भाई, अब हो गयो शाम को टाइम है और मैं नहा के आ गई और वो बेटो आपणे सुत्यो है और देख सको थे। और इन्ने आज राम राम थाने करवाऊँ, इंगी भी ले लियो, आपणे बेटा की भी ले लियो थे राम राम, राम राम करसी थाने। और अभी तो एक बार यो फोन देखण लाग रियो है, तो लियो भाई, ले लियो आपणे बेटे की भी राम राम सारा ने। तो मिलूंगी मैं अगला ब्लॉग में, तब तक थाने।